तीर्थ धाम या कतही जइबा हमरो के साथे लेके जइबा। हमरो इहे इरादा बाटे साथ निभाइब वादा बाटे। दूसरा वचन माई बाप के मनबा हमरो भी माई बाप के जनबा। नैहर हो चाहे ससुरारी सगरो उठाइब जिम्मेदारी। बिजनेस या व्यापार जराहे हमरो भी अधिकार तराहे। ई तीसरा वचन है। अर घाटा होई चाहे मुनाफा हिस्सा रही तोहरो साफा। जुआ ना खेला शराब नाही पिया बाटे। जुआ